प्रणाम नमस्कार कैसन बानी लोगिन। तो आज हम बनाएम रोहू मछली। रोहू मछली के ई रेसिपी है, बिल्कुल आसान तरीका बताएम बनावे के। ठंडी चल रहल बा तो ठंडी में मछली जौन बा बहुत ही टेस्टी लगेला, स्वादिष्ट लगेला। तो ई रोहू मछली के रेसिपी पूरा देखेम लोगिन, बहुत ही सिंपल तरीका बा बनावे के और बहुत ही स्वादिष्ट लगेला। तो चलिए लोगिन एकरा के बनावल जाओ। तो मछली बनावेला सबसे पहले मसाला के तैयारी कर ले हल जाई। तो ई देखी लोगिन, यहाँ पे हरा मरचा ले बनी। एकरा जगह में लोग सूखल मरचा भी ले सकतानी लोगिन, चाहे दोनों मिला के भी ले सकतानी लोग। और एमे डल ले बनी ई लहसुन के दूगो बड़का गांठ बा, एकरा के छील के डाल देले बनी। 1 इंच आदि के टुकड़ा डल ले बनी। ई पियरका सरसों है, एकरा जगह पे लोगिन काला सरसों भी ले सकतानी लोगिन। थोड़ा सा काला मरीच बाटे। ई बिल्कुल आधा चम्मच धनिया बा, साबुत धनिया माने खड़ा धनिया, और ई खड़ा जीरा बाटे, ये भी आधा छोट चम्मच बाटे। इहमें थोड़ा सा पानी डाल के एकरा के पीस लेवल जाई। तो देखी लो मसाला जौन बा एकदम बढ़िया महीन पीस गईल बाटे, पिसा गईल बाटे। ये देखी लोगिन। तो ये देखी लोगिन, यहाँ पे ई रोहू मछली है, 1.5 किलो मछली बाटे। एकरा के बढ़िया से धो के साफ कर ले बनी, देखी लो। तो अब यहाँ डाल दिया आधा छोट चम्मच ही हल्दी पाउडर बाटे। ई लाल मिर्च पाउडर है, कश्मीरी लाल मिर्च पाउडर है। ऐसे तीता ना हुई लेकिन कलर बहुत बढ़िया है। यहाँ में डलनी है बिल्कुल थोड़ा सा नमक, 1 छोट चम्मच नमक डलनी है। अब ये सब के बढ़िया से मछली में मिला ले जाई, उलट पुलट के बढ़िया से। ही देखी लोगी इस तरह। तो मछली बनावे से पहले जब मछली के साफ़ करें लोगिन तो ओकरा के बहुत बढ़िया से साफ़ करें लोगिन। ऐसे मछली जौन बा बहुत बढ़िया बनी, स्वादिष्ट बनी। अब मछली फ्राई कर ली। तो यहाँ पे कढ़ाई गरम हो चुकल बा। अब यहाँ डलाई सरसों तेल, और ये तेल के भी बढ़िया से गरम कर ले जाई। तेल अगर बढ़िया से गरम हुई तबे मछली जौन बा बढ़िया से फ्राई हुई। फ्राई करत में टूटी ना। तो तेल गरम और ताज़ा मछली हुई तो मछली जौन बा बहुत बढ़िया से फ्राई हो जाई बिना टूटल। तो देख लो तेल जौन बा बहुत बढ़िया से गरम हो चुकल बा। अब यही में हाथ के अपना बचावते हुए एक एक करके इसे मछली डाल देवल जाई। ये देखी लोगी। तो सारा मछली एक साथ है ना, थोड़ा थोड़ा मछली 5 पीस 6 पीस करके फ्राई कर ले। तो देख ली मछली जौन बा एक तरफ से बढ़िया से फ्राई हो चुकल बा। रोल इनके उलीट के दिखावत बनी। ये देखी लोगी कितना आसानी से मछली जौन बा उल्टा गई है। रोल देख सकत बनी लोग। कलर देखी लोगी बहुत बढ़िया से फ्राई भइल बाटे एक तरफ से। तो एकरा के इस सब मछली के एक एक करके बढ़िया से उलट लेवल जाई। दूसरा साइड से भी फ्राई कर लेवल जाई, देखी लो। तो देखबे कहीं कितना बढ़िया से मछली जौन बा उल्टा गई है बिना टूटले। तो मछली जौन बा वो एकदम ताज़ा रलक हटे, तेल भी गरम रलक है। तो ये देखी लोगी मछली बहुत बढ़िया एकदम झूर कुरकुरा मछली जौन बा वो फ्राई हो चुकल बा। तो रउआ लोगिन एकरा के ऐसे ही मतलब बिना ग्रेवी बिना रस वाला ऐसे ही सूखले खा सकत बनी लोगिन। ये बहुत ही टेस्टी लगी। ये देखी लोगिन कितना शानदार दिख रहल बाटे। तो यही तरह जौन बाकी के बचल मछली बा ओकरो के फ्राई कर लेहल जाई, देखी लो। तो थोड़ा थोड़ा करके जितना मछली बा सबके फ्राई कर लेहल जाई। तो सब मछली जौन बा बढ़िया से फ्राई हो चुकल बाटे। ई कढ़ाई में जौन तेल बचल रखा ओमे थोड़ा सा तेल और डाल के थोड़ा सा गरम कर लेनी है। ई मेथी दाना है। तो एकरा जगह पे लोगिन पचफोरन भी डाल सकतानी लोगिन, उससे मछली के टेस्ट बहुत बढ़िया होखेला। अब यहाँ पीसल मसाला जौन रखा ओकरा के डाल देहल जाई। एकरा के तेल में बढ़िया से मिलावल जाई, देखी लोगिन। आँच के मीडियम हाई रखल जाई। तो मसाला जौन बा बहुत बढ़िया से तेल में मिल गई बा। अब यहाँ डलाई हल्दी पाउडर। तो ये आधा छोट चम्मच हल्दी पाउडर रखा। 2 छोट चम्मच कश्मीरी लाल मिर्च पाउडर है। ऐसे कलर बढ़िया वाला लेकिन तीखा ना वाला। अगर वो लोग तीखा वाला चाहते लोगिन तो वो भी डाल सकते लोगिन। यहाँ डालनी है स्वाद अनुसार नमक। तो नमक पहले भी मछली फ्राई करत समय डलाइल बा तो वही हिसाब से डलाई, ताकि मछली जौन बा वो नमकीन ना होखे। तो थोड़ा सा जौना कटोरी में मसाला रख ले रहनी है ओकरा के धो के डाल देनी है। यहाँ डाल दिए टमाटर। तो ये 2 छोट छोट
टमाटर लख एकरा के बढ़िया से काट लेले बनी आ इहो मसाला के साथे भुनाई। तो बढ़िया से मसाला के साथे टमाटर के मिला लेहल जाई। टमाटर और मसाला दोनों भुना रहल बाटे। आँच के मीडियम हाई से अब मीडियम लो कर देले बनी आ एकरा के बढ़िया से भून लेहल जाई। देखी लोगिन मसाला जौन बा बहुत बढ़िया से भुना चुकल बा, तेल भी छोड़ देले बा। वो लोग देख सकत है लोगिन एकर कलर जौन बा वो भी चेंज हो गइल बा। ये देखी लोगिन टमाटर जौन रहलक वो भी बढ़िया से मसाला में गल गइल बा, मिल गइल बा। फिर वो लोग देख सकत बनी लो। तो अब यहाँ पानी डाल देहल जाई। तो ये गरम पानी ना हो, नॉर्मल पानी डाल ले बनी। देखी लोगिन तो पानी डाल के बढ़िया से मिला लेहल जाई मसाला और पानी के। तो ये देखी लोगिन एकदम बढ़िया से मिल गइल बा। एकर कलर देखी लोगिन कितना सुंदर आइल बा। और अब एमे उबाल आवेल देहल जाई। तो देखी लोगिन ग्रेवी जौन बा रस उबलल शुरू हो चुकल बा। अब यहाँ एक एक करके मछली जौन बा डाल दिए। तो ये सबसे पहले मछली के मूड़ा है एकरा के डलनी है। अब एक एक करके मछली के पीस जौन बा ओकरो के डाल देहल जाई। देखी लो तो सारा मछली के पीस के डाल देले बनी। एकरा के 5 मिनट तक पका लेहल जाई, ज़्यादा पकावे के नहीं खे। काहे कि मसाला जौन बा उहो भुनाई रहलक ह आ मछली भी फ्राई रहलक ह। तो 5 से 7 मिनट एकरा के पका लेले बनी। अब यहाँ आँच के बंद कर देहल जाई। और ये आँच बंद करके एकरा के 5 मिनट 10 मिनट चाहे आधा घंटा 1 घंटा ऐसे ही छोड़ सकतनी लोगिन। ओकरा बाद खाई लोगिन, बहुत ही स्वादिष्ट लगेला। तो आँच जौन बा एकरा के बंद कर देले बनी आ ये देखी लोगिन पूरा 10 मिनट बाद मछली जौन बा एकदम बढ़िया से सेट हो गइल बा। देखी लोगिन और ये देखी लोगिन एकदम स्वादिष्ट रोहू मछली बन के तैयारी बा। एकरा के रोल चावल चाहे रोटी के साथे परोस सकत बनी लोगिन, लेकिन ये चावल के साथे बहुत ही शानदार लगेला। और लोगिन देखबे करिए लोगिन कि ये बनावल कितना आसान बा। तो एक बेर हमरा तरीका से ये रोहू मछली बना के जरूर ट्राई करम लोगिन। आ वीडियो पसंद आई तो लाइक करम लोगिन, चैनल को सब्सक्राइब कर लेम लोगिन। धन्यवाद।